हांव एनी दे कोलवाले सादर करता म्हजी कविता गोंयचो सायब. सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलोले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. हायल्यार वादळ बुट्टी जिणेचे दोर घडयेक देंवती चोडटी. आयल्यार वादळ बुट्टी जिणेचे दोर घडयेक देंवती चोडटी. सांबाळटा आमकां सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. हायल्यार वादळ बुट्टी जिणेचे दोर घडयेक देंवती चोडटी. सांबाळटा आमकां सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. बोल्लीकारांक बरी भलायकी निरासलोल्यांक मोगा आपुलकी. बोल्लीकारांक बरी भलायकी निरासलोल्यांक मोगा आपुलकी. मागतोल्यांक दिता तोच सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. बोल्लीकारांक बरी भलायकी निरासलोल्यांक मोगा आपुलकी. मागतोल्यांक दिता तोच सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. दुखेस्तांक बुजवण फावो करता नवी कोमरी नवी रुजवण. दुखेस्तांक बुजवण फावो करता नवी कोमरी नवी रुजवण. आमचो सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. दुखेस्तांक बुजवण फावो करता नवी कोमरी नवी रुजवण. आमचो सान फ्रांसीस शावियर आमचे गोंयचे दायज कुसोन आसलेले जिवे कुडीचो आमचो गोंयचो सायब. वय आमचो गोंयचो सायब.